चल जे परतिया खेतवा पर खटिया लेके आई लौकत ना हैं कहियो के पिटाइल ना यही ना जब धोई ना तबले मानी ना आखिर गइल कहाँ हैं एक लगा था धीरे धीरे जितना सयान होता ना एक दिमाग खराब हो गया हैं कहीं लौकते ना कहलिए कि जाके तो गरिए नम साढ़ खा गलत हमसे हाँ तो आज उनको खरियते ना आज पीटम ना कि वो याद करिए के पीटले का हो हमार करेजा कहा ना तुम्हार फोनवा उठावत रहलू हो हैं तो के मालूम है ना कि जबले हम तुझसे बात ना करी ना तबले हमके खाना ना घोटाला है हमार सोना हमार करेजा हमार जिगर का टुकड़ा पापा रहा का यार तू ऐसा बात करेलू ना कि कबो कब हमार दिमाग भी खराब हो जाला तू अपने बाबू से डरा थू का हैं हम साला अपने बाप से डरेबे ना करेला और तू अपने बाबू से डरा थू हैं जब प्यार कैले ना तो डरा मत के उसे और जब घरवा छोड़ के भागे के पड़ी तब करबू हो तू ये जान यो काम कर ना तनी को चुम्मा देबू दाग एकदम मिजाज हरियर आ जाओ एकदम पहले हम दे अच्छा एगोर लेबू हमार बाबू और करे जा घर चाहिए तो चुम्मा हमार सोना हमार राजा जी अब तू दा गलवा लगो ले दादा अरे हमार जान अरे हमार करेजा बस न तू यही ने प्यार कर ले जाइए हमसे ठीक हो हाँ कहे से कि हम बाबूजी से कह देना ही कि ए बाबूजी अगर हमारे जलेबिया से बियाह ना करेबा तो हम ओके लेके भाग जाई हाँ अरे बहुत तुझसे प्यार कर ला हो हमार करेजा हमार सोना हमार जान जब तू चुमुआ देलू ना तो ऐसा लगेला हमार जान ना एकदम मुँह में रसगुल्ला हमारे जाता हो हाँ अरे हमार करेजा हमार सोना जब हम तुझसे बियाह कर लेब ना तो तू चिंता मत करा हाँ जब हम तुझसे बियाह कर लेब ना तो हम तो लिपट के आज जब ठंडी का मौसम आई कि ना आई अरे बाप तू पूछबे मत करा जब ठंडी का दिन आई कि ना आई तो हम तू एकदम चिपक के रजाई ओढ़ के एकदम सूत जाए के ना मच्छरदानी लगावल जाई आ रजाई ओढ़ल जाई अंदर हेल के अरे यार पूछा बतो करे जा तू चिंता मत करा अपनी बाबूजी से हम कह देना कि बाबूजी हम जलेबिया से बियाह करब अगर हमार बियाह ना करबा तो हम ओके लेके भाग जाई हाँ अरे मर करे जा और कितना चुमा लेबू हो 5 गो हम तो 10 गो दे हमर करे जा हमर फैमिली लाइफ अरे अब तू दा हमर राजा तू दा अरे बाप रे बाप ना गौर दा जब तू चुमुआ देलू ना अरे बाप रे बाप लगे एकदम स्वर्ग में पहुंच गए एकदम स्वर्ग में अरे हमर जान ठीक हो ना हमार बात कान खोल के सुन ला एकदम टाइम से खाना खाइए ना और करे जा बिहाने ना बाबूजी भैंसिया बेचे वाला हम तो पैसा चुरा के आ तो के हम लिया के देव जान तू कौन चीज रसगुल्ला के मिठाई एकदम राती में लुका के खइया कि तोरे घर वाला देख ना पावे कुल ना अरे हमर करे जा ठीक है रखत है हम बाद में फिर फोन करब ना अरे मर जान रखा सर रख जा फोन रख जा पानी नहीं पियला ए बाबूजी पानी नहीं पियला बाबूजी हो कब से इतई करत हवाई जान चतुर्बा का मने कदा चतुर्बा रहल परेशान कर देला फोन करके हमके हां मैं सुन ले चतुर्बा अरे आओ ना तका चतुर्बे रहल हरदम परेशान करता फोन करके कतना कि मेरे को बता दिया तो लग नहीं सही तू तुम अरे पानी नहीं पियला कब से इतई करत हवा खटिया लेके ओह नो चतुर्बा रहल ना फोनवा पर का कहले रहनी के कर खेत ये तो बाबू साहब खेतवा बाबू साहब का खेतवा गोरे कनिया
हैं तो अपन ठीक है कहाँ भैंसा वैसा ना रहला सो बाबूजी ठीक तरह ले खेतवा पैसा ना रहल सो हाँ तो काहे घर में सुतला घर में रहला त माइक लगवा अकेले से बतियात रहले चतरुआ रहला उ तो हम जानते हैं चतरुआ रहला हाँ। मन केने से बतियात रहले चतरुआ रहला हम जिलेबिया कौन के नाम रे जलेबिया हम्म जलेबिया चतरुआ का नाम ना होगा प्यार से हम जलेबिया कहला बाजी से ना डराले काहे ना ए बाजी के बाजी से ना डराए ना चला कहीं भाग चल जाए तो वो चतरुआ रहला ओके हम कहत रहनी है ना मरिया मत बाजे मरिया मत आई खटिया लेके सुबेर में निकल लग ना हाँ हैं हाँ अरे यार एकदम फोर गलन हुआ अरे आई आई जुल भी हैं आई बना बड़ा छोड़ता बड़ा छोड़ता मार रसगुल्ला खाता चतरुआ रहला चतरुआ रहला से निकल के तू रसगुल्ला खाता बा रसगुल्ला हैं चतरुआ रहला पड़वा पर आई दड़िया काल रख ले रे आई दड़िया दड़िया हां हमार दोस्तवा कहना सुना कि तो दड़िया बड़ा बढ़िया तोर बाबूजी मती है मत बना तबा हैं देख ले बाबूजी के फोन करत क्यों ने से हैं बतिया देख ले बा चतरुआ से बतिया उतरनी हम तो काली मारे ला हमके चतरुआ रहला दूसर को तरह रहली है अब कुल साढ़ चढ़ गल सो गेहूं कहां चढ़ रहला है ए जो माई से बतिया तो कतो कहां साढ़ गल सो चतरुआ रहला तो अरे ताकत हैं ताकत आई कम सिया कब कर ले ले रे अब जो उतरा नहीं हैं भैया के तो गामना लग लगा रहते की गाम लगा था पतिया का हैं पतिया का हैं हीरो बना था आई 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 का जुल्फिया का कटवे रे हैं जुल्फिया का कटवे मुंह अंदर मर मर ना बियाने से जाबे ना खटिया लेके अगरे कहां में केदवा में हम बेने जाई बियाने से जाबे किना बता हैं जाबे ना खटिया लेके बियाने हां चल चल तब गोरो अगरे चल जाइए ना तो तू ए बाजी भैंसा भैंसा अरे सर आ वाह आ आई पे ना संजय का आओ घर में आ तू नमस्ते प्रणाम भैया हम कॉमेडियन कलाकार बिल्लू दिलदार मऊ जिला की धरती से अब सब भैया लोग के पर चुके प्रणाम करते हैं तो भैया देखबे के लालो कि कितना हमार कुटाई भइल जानते बा काहे कि बाबूजी हमसे बोलना कि बाबू सुन जाके खटिया लेके जाइए और पूरा खेतो गोरिए कहाँ से गेहुआ के 7 बजे खाए थमस तो हम तो उसन काम ना कैली हम आके लगन अपने से बतियावे हम तो वही बीच में बाबूजी एंट्री मार दिला अब बड़ी मार मरल तो भैया ऐसा काम तो लोग मत करिया लो अगर घर परिवार का आदमी तो लोग को काम दिले तो सबसे पहले ऊपर काम करिया लो ठीक है ना हाँ तो लोग कुटे वाले बढ़िया से तो प्लीज़ भैया लो अगर आप लोग के हमारे कोई कॉमेडी वीडियो पसंद आ गए तब भैया हमारे चैनल को सब्सक्राइब कर दिया वीडियो के लाइक अगर आप लोग के प्यार व्यार मिली भैया तो जीवन भर जब तक जियल जाई तब तक आप लोग के बीच में कुछ ना कुछ लियावत रह जाई तब तक खातिर जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।